नाज़रीन मोरो जे ख़ानगी तालीमी इदारे में स्काउट्स ओपन ग्रुप पारां शागिर्दनि खे स्काउटिंग बाबति सिखिया ॾिनी वई जंहिंमें मुख़्तलिफ़ सरकारी ऐं ख़ानगी स्कूलनि जे शागिर्दनि हिसो वरितो उनजे हवाले सां विजोलंक ते मौजूदु आहे अयास सोलंगी जी बिल्कुलु मोरो जे नेक्स्ट कैरियर अकेडमी में मोरो स्काउट्स ओपन ग्रुप जे तरफ़ां टे रोज़ा कैम्प लॻाई वई आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ स्कूल जे शागिर्दनि शिरकत कई आहे जिते शागिर्दनि खे स्काउटिंग मुतलिक़ जेको आहे सो ॼाण ॾिनी पई वञे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी तरबियत जेको आहे सो उन्हनि खे ॾिनी पई अचो त इन हवाले सां मोरो स्काउट्स ओपन ग्रुप समेत हिते शागिर्दनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था त उन्हनि जो मोरो ओपन स्काउट्स जी तावन सां विज़न पब्लिक स्कूल मोरो ही टे रोज़ा हिकिड़ी तरबियती कैम्प शुरू कई आहे स्काउट्स ॿारनि मां ॾिठो पिए त हुननि जी सुठी तबियत थिए पई स्काउट्स वारनि हुननि खे ॿार अॼुकल्ह असां वटि होम जेकी तरबियत आहे उनजी वॾे में वॾी ज़रूरत आहे जेका स्काउट्स वारनि थ्रू ॿारनि जी तरबियत थिए पई त घर में कीअं एंटर थीजे उनखां पोइ कहिड़ा कहिड़ा स्टैप्स आहिनि फॉलो करणु घुर्जनि घर में ॿारनि बिहेव कीअं करणु घुरिजे उहा बहितरीनु तरबियत रही सोपिण ग्रुप माशाला जेको आहे मां माशाला जेको आहे बहितरीनु हाणे हितां शुरूआति आहे अॻ में बि जेको आहे स्काउट्स वारा हर दौर में हर जॻह ते किथे बि मर्जसी थींदी आहे ॿोॾियूं हुजनि सैलाब हुजनि इवन मोरो छा असां माना ॿाहिरनि शहरनि ताईं मोला अलाए किथे किथे धाधू में जेको इंसीडेंट थियो उते वियासीं हीअ असां सां जेको आहे कंदा आहिनि वरी बहितरीनु नमूनो आहे बहितरीनु शइ आहे हीअ ॿारनि में एक्टिविटीज़ हुअणु घुरिजनि ॿार एजुकेशन स्कूलनि में मक़सदु वेठा हूंदा आहिनि उन्हनि खे ॿाहिरि इहे एक्टिविटीस सेखारियूं वञनि हिन में बि जेको ओपन मोरो स्काउट ओपिन ग्रुप आहे उन्हनि ऐं विजन पब्लिक स्कूल ख़ासि तौर ते उन सां मुकमल तावन कयो आहे उन तावन सां ई जेको प्रोग्राम थी रहियो आहे हीअ काफ़ी वक़्तु थियो आहे त स्काउटिंग ख़तमु थी वई हुई स्कूलनि में न पई थिए सरकारी तत ते बि मुकमल तौर ते स्काउटिंग ख़तमु लॻी पई आहे ऐं हीअ वरी बि वजन पब्लिक स्कूल वारनि खे छा ॿाहिरां जो मोरे में हीअ एक्टिविटी कराई अथनि टिनि ॾींहंनि जो ॿियो ॾींहुं आहे ऐं काफ़ी ॿारनि तव्हां ॾिसो त केतिरो न हुन मां ॿार इंजॉय पिया कनि ऐं काफ़ी शयूं सिखनि पिया बरो स्काउट्स ओपन ग्रुप हिन वक़्तु जेको ग्रोथ ऑफ स्काउटिंग ते कमु करे अच्छा क्लीन ग्रीन पाकिस्तान स्काउटिंग जेका कैम्प करे आया आहियूं उन सां गॾोगॾु रेस्क्यू कैम्प करे आया उन टिनि इशूनि ते असांजो कमु हले पियो थो त असां में रेस्क्यू स्काउट्स तयारु कंदासीं हर स्कूल में वञी स्कूल में प्राइवेट स्कूलनि में ॻोठनि में असांजा इहे प्रोग्राम हलंदा रहंदा इनशा ताली जीअं साईं जे स्कूल जा असां पंजाह ॿार तयारु कया आहिनि त इहे पंजाह ॿार वञी वरी पंहिंजे पूरे स्कूल खे तयारु कंदा

जेका कैम्पिचिंग मां माना केतिरे टाइम में माना टेंट ठाहिण ऐं ड्राइण माना खोलण जो असांजो मुक़ाबिलो करायो वियो आहे स्काउट सभिनी खे करणु घुरिजे ऐं स्काउट असांखे हिकु सुठो शहरी सुठो इंसानु बणाइण लाइ जी हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी ज़िले सतह ते मोरो स्काउट्स ओपन ग्रुप जूं जेको स्काउटिंग वारे मरहले वारियूं कैम्पूं आहिनि उहे लॻारायूं वञनि त में सिहतमंद जेके सरगर्मियूं आहिनि पैदा थी सघनि छाकाणि मोरो में हिन वक़्तु हिन कैम्प जे अलावा कंहिं बि सरकारी तोड़े निजे स्कूल में स्काउटिंग ज वारी कैम्प आहे या स्काउटिंग वारो जेको अमल आहे उहो असांखे किथे बि नज़र न अची रहियो ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त अहिड़ियूं ज़ारी सारी रखणु घुरिजनि त जीअं शागिर्दनि जी बहितर तरीक़े सां हौसला अफ़ज़ा